हेलो जी, राम राम सारा ने। आज के हमारे ब्लॉग की शुरुआत होती है दिवाली की सफाई के साथ। आज हमने कर दी है दिवाली की सफाई की शुरुआत और सारे तै पहला शुरुआत करी है मैंने अपनी रसोई तै, क्योंकि ज़्यादा टाइम रसोई में ही लागे है और तो इसमें बर्तन बर्तन भी होवे, डब्बे भी होवे हैं कि और रसोई में मैंने अपना मंदिर बना रखा है, तो मंदिर भी साफ करना हुआ है। तो फिर मैंने अपनी सारी, पहला तो मंदिर की जितनी भी तस्वीर थी सारी मैंने आराम आराम तै रखी, कदे कोई खंडित नहीं हो जावे। तो मैंने रख दी थी सारी कुर्सी पर। रखने के बाद फिर मैंने कुर्सी कर दी थी एक जगह और फिर मैंने उतारे सारे बर्तन स्लेब के और बर्तन उतारने के बाद फिर मैंने सारे डब्बे उतारे और फिर तीसरी स्लेब के भी हाथ नहीं जाता, तो फिर मैं ऊपर चढ़ गई थी। ऊपर चढ़ने के बाद फिर मैंने ऊपर चढ़ के पकड़ाए और मीलू ने नीचे वो रखे, बाहर रखे गया सारे के सारे, क्योंकि इनकी सफाई करनी पड़ेगी, सारे मांजने धोने पड़ेंगे और डब्बे भी धोने पड़ेंगे। तो फिर सारे मीलू बाहर लांदा रहा था और मैंने तार तार का देंदी रही थी। और ये देखो मेरी उसकी लक्ष्मी माता की कितनी बड़ी सीनरी है। या भी साल में बेचारी एक के बारी संभाली जावे, इतना तो नुए रख दिया मामी इसने स्लेब पे ऊपर। और फिर मैंने आज मीलू की करवा ली थी छुट्टी, क्योंकि अकेली का तो बस का नहीं था, साथ में विशेष भी रखना था। और फिर इसका पापा ने टेम नहीं होता, इब अपना सीजन में जा रहा है, तो उसने टेम नहीं है, तो फिर मैंने मीलू की 2 दिन की छुट्टी मरवानी पड़ेगी, सफाई करनी पड़ेगी। और कुछ दिवाली के दिन भी जमा लोवे लाग लिए। दिवाली के कई बाजी तो हम आज कई काफ़ी दिन पहला ही कर दिया करते, लेकिन इस बार टाइम भी नहीं मिला, बस नुए सोचे के और फिर हमने लेट होगी, तो फिर मैं लाग गई थी सफाई करन। और ये देखो सारे बर्तन, सारे डब्बे इकट्ठे कर लिए थे मैंने सारे तै पहला। फिर मैंने ये पर्दे धोए रसोई के, दो रसोई के पर्दे धो के मैंने सुखा दिए थे। मैं इतने ये सूखेंगे ना, इतने मैं बर्तन मांज दूँ। फिर मैंने यो टब भर लिया था पानी का और जितने भी मैंने बर्तन थे गेर के एक बड़े पतीला में सर्फ और सारे मांज के धर दिए थे। और फिर मैंने मीलू तै बोल दिया था, मखा तू इन्हें भीतर स्लेब पर लांदा रहिए, मैं इन्हें मांज मांज कर देंदी रहूँगी। और विशेष मैंने नुहा के सुआ दिया था, मखा विशेष सो जागा जब जागा म्हारा काम बनेगा, नहीं तो यो कुछ नहीं करने देंदा, बार बार पानी में आके बड़ा था। और फिर इब ठंड उतर आई तो इसका बीमार होने का भी डर रहा है, तो फिर मैंने विशेष कर दिया था, नुहा धुआ के सुआ दिया था। फिर मैं लाग गई थी सैडा सैड करन, क्योंकि मैंने इसका उठन का भी डर था और उठे पीछे फिर यू मैंने कुछ नहीं करन देवर। तो फिर मैंने सारे बर्तन मांज मांज कर धर दिए थे और मीलू ने सारे भीतर स्लेब पर ला दिए थे। उसके बाद फिर मैंने करे सारे डब्बे साफ और कई बार बर्तन डब्बे इसे होवे हैं भी रोज रेगुलर यूज होंदे रहे तो सफाई होंदी रहे, और कई बर्तन इसे होवे हैं भी साल 6 महीना में एक दो बार यूज होवे हैं कि मैं प्रोग्राम में कुछ कुछ करना हो जबे, नहीं तो ये नुए स्लेब पर लगे रहे हैं तो कुछ मतलब घाटे साफ सफाई होनी होवे है उनकी, तो वह बेचारे नुए साल 6 महीना में एक दो बार साफ सफाई होने पावे है उनकी, तो फिर इस करके ज़्यादा टाइम लागा था इनमें। और फिर ये देखो मैंने सारे बर्तन मांज मूंज के मीलू तै बुला लिया था, मखा तू सारया ने भीतर लांदा रहो, मैं इन्हें वो करदी रहूँगी। मीलू ने बेचारे ने बहुत काम कराया, क्योंकि माम तो छोटे छोटे होया करदे ने, दिवाली की सफाई का धोरे को नुटल दे, हांडे जाया करदे, मखा म्हारे पर सफाई करावांगे बाज लो। और मीलू बेचारा फिर मैंने कह कर राख लिया था, और मान भी जावे है यो, तो यो रह लिया था। नु बोला चल मैं तेरी साफ सफाई करवा दूंगा, तू केली तंग होवेगी, थोड़ा बहुत तो ले सारा करावेगा। तो फिर इन्हें कर दिया था, आ गया था यो ऊपर, तो मैंने बुला लिया था, ऊपर जा रहा था मीलू, तो मखा चल तू कर इन सारे की साफ सफाई कर, डब्बे डब्बे मैंने साफ सुफ करके सारे रख दिए थे। जमा इतना बुरा हाल माच रहा था। और ये ऊँ तो इसमें मतलब जीसा सा भी आवा काम कर दिया ना, मतलब नो तंग होने वाली बात को नहीं होंदी, ठीक सारा दिन टाइम पास हो जाए, सारा घर की साफ सफाई होवे ना। और यो देखो विशेष जमा बैर लाग रहा है डोबरे फोड़न। और फिर हमने अपना कर दिया था, अपना कर करा के फिर मैंने अपना सारी रसोई की कर दी थी तैयारी, साफ सफाई करके। फिर मेरी रसोई चमक गई थी, इतनी बढ़िया ढाल चमका दी थी मैंने। सारे तै पहला तो रसोई की शुरुआत ये देखो, हमारी रसोई चमक हो गई थी तैयार। और जो भी मन्ने सबसे बढ़िया लाग्या, वो लाग्या मेरा मंदिर, इतना चमका दिया था मन्ने। और फिर वो चमकाने के बाद फिर मन्ने पी ली थी अपनी चाय बना के, क्योंकि थकावट ज़्यादा हो गई थी, नहा धो कर चाय चू बना ली थी हमने। और ओके जी, आज का हमारा ब्लॉग होता है यहीं पर समाप्त। आज की सफाई यहीं तक थी, कल दूसरे कमरे की करांगे। तो ओके जी, राम राम सारया ने।